हाय ठाकुरे आज ना मैं भारी खुशी अच्छी कौन भाई जानी अरे जो गरीब लोक खाइबा पीवा मुठाई पाउन थिला सबुदिन से ठाकुर को दोष देउथिला हेले से ठाकुर आज मो गुहारी सुनी जो कि मो झियो पाई अरे मुठाई खाइबा को मो देई पारु आज सही मो झियो पाई ना ए खजा मिठा किते कर खाइबा पाई बोल मो झियो भोकरे रही बोली काई केला से कोहे बापा मोते भारी भोक होचे आज से कोई बोले बापा अरे मां झरना बापा एबे तो पाई कथा होती सतरे बापा काई कि हमें हम तो गरीब हां बापा सब दिन गरीब ही रहिले अकर चलिबा हेले ना मां तू जहां खोजुथिलु बापा तू सब दिन जो कथाटा मते कहउथिलु ना आज सेई कथाटा तो कहि पारि को कथा बापा ए खाइबा कथा बापा माने समस्त घरे मिठा खीरी पिठा सब करंती हां बापा हेले बापा मते किछि खाइबा पुता तमे दउनो हां किंतु आज मुना एई दे तो पाई खजा मिठा किते कर खाइबा को मानी सतरे बापा आग तू देखे सतरे मो पाई तमे खाइबा खचा मिठा नहीं आछो आज मो आनंद रे खाइबी बापा आनंद रे खाइ एई बापा सत्य तमे खाई पानी छको आमे हेलु गरीब घर लोक एते खाइबा मो केबे देखि नथि बापा हठात कौ रोजगार करी गला एते सब खाइबा तमे खाई पानी छको बापा पानी छको बस चुप कर तोर से मुंडा करे मारे किछि दरकार नहीं तू तो खाली भोक उपास रही बापा हमें किछि खाउलो ना मो पाई किछि खाइबा को तमे आनी दो सही भाई ना मां एडी हम खाइबा पाई खजा मिठा आ घर पाई ना चाउल पनी परिबा सब किछि नै दिया ना बापा मते संदेह होछि बापा तो ऊपरे तमे सोचा को बापा खाई बाड़ी छो मते संदेह होछि तुम ऊपरे बापा मते संदेह होछि तुम ऊपरे कौन कहछ तू मो कहि बारे कथा ही আছে ए खाइबा तमे का करी चोरी करी छ नचे कि तमे हत्या करी छ तमे का करी चोरी करी छ नचे कि तमे हत्या करी छ वाह पहले झरना ठीक कहि तू आज ठीक कहि लो बा कहि कि हमें गरीब लोक ना अरे हम तो खाइबा करी लेके आसी बोली कहिलु ना अरे वो का हत्या करी मो आगे प्रकाश कर बापा ए खाइबा तमे आड़ी छ ए खाइबा तमे आड़ी छ सुनिबो सुनिबो मां सुनिबी बापा मो सुनिबी
এইটা খাইবাটা কোটু আনিতে আনি শুনিলে তু শুনিলে রহি পারবনি ମୁଁ ଶୁଣିବାକୁ ଚାହେଁ ବାପା ଶୁଣିବାକୁ ଚାହେଁ ମୋ ଆଗରେ ପ୍ରକାଶ କର ବାପା ମୋ ଆଗରେ ପ୍ରକାଶ କର ঠিক আছে রে মা আজি সত কথা মতো পাখরে কই দউছি এই খাইবাটা কোটু আসিনা জানিছ আজি সকালে পর উঠিলি কাম চাইলি না মা চৌ ঠাকুরা কব দশ দউছিলি খাইবা পাই আজি সেই ঠাকুর মো ঘরে চলি চাইল বাবা মো যেতবেলে সকালে পরে কাম খোঁজতরে বাহারিলে আজি বিশাল খরা সেই খরারে চালু চালু মো মুন্ড বথেই গলা মা କିଛି ଦୂର ଗଲା ପରେ ଡାକତର କାଲା ପଡ଼ିଛି ମୋ ମୁଣ୍ଡ ଦେଖେଇବା ପାଇଁ ଡାକତର କାଲା ଗଲିବା ସେଇଠି ମୁଁ ଯେତେବେଳେ ଶୁଣିଲି ଜଣକ ଲୋକ ମରିଯିବା ଉପରେ ଥିଲା କଣ ପାଇଁ ଜାଣିଛ ପଜିଟିଭ ରକ୍ତ ଯଦି ନ ମିଳିବ ସେଇ ଲୋକଟା ଘଣ୍ଟାକ ଭିତରେ ମରିଯିବ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଭାବିଲି ସେଇ ରକ୍ତଟା ହେଉଛି ମୋର ମା ଯଦି ମୁଁ ରକ୍ତ ଦେଇଦେଲେ ମଣିଷଟା ବଞ୍ଚିଯିବ ହେଲେ ମୁଁ ସବୁ କିଛି ଭୁଲି ମୋ ରକ୍ତଟାକୁ ଦାନ କରିଦେଇଛି ସେଇଠୁ ବା ସେମାନଙ୍କୁ କହିଲେ ମୋ ରକ୍ତ ଦାନ କରିଦେଇଛି କିନ୍ତୁ ରକ୍ତଟାକୁ ମୁଁ ବିକ୍ରି କରିଲି ସେମାନେ ଖୁସିରେ ମୋତେ 2,500 ଟଙ୍କା ଦେଲେ କହିଲେ ମଉସା এইটা তুমি খুশিরে নেইযাও আমি তোমাকে রক্ত বিক্রি পাই পয়সা দেইলো সেইঠু মা বাটরে বজার ଥିଲା সেই বজার কচা মিঠা সবু তো পাইয়ারি দেইছিল ঠাকুরে ମୋ ଠାକୁରଙ୍କ ବାପାକୁ ଯାହା ଆସିଲା ତାହା କହିଗଲି ମୋ ପାଇଁ ମୋ ବାପା ତାର କତ ବିକ୍ରି କରିଥିଲେ ମୋ ପାଇଁ ମୋ ବାପା ତାର କତ ଦାନ କରିଦେଲେ ବାପା ତମେ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ବାପା তবে মতে ক্ষমা করে দিয়া সময় সুরে বদলে দুনিয়া এ তুলে মতুই দুইটি নিয়া জীবন থাই তার নথিলা ভলিয়া মরুচি এটি পরা মଣିষ পণিয়া মিছ দুনিয়ারে কিয়ে বাকার বঞ্চিবার খালি তার অধিকার নিমিষে কে লিভে সিনা লুহরে লেখা মো কপাল রেখা লুহরে লেখা মো কপাল রেখা
ମା ଏ ମା ଝରଣା କଣ ହେଇଛି ତ? ଆରେ କଣ ହେଇଛି କହ? ତୁ ଏମିତି ବାନ୍ତି କରୁଛୁ କାହିଁକି? କିଛି ନାହିଁ ବାପା ଏମିତି ମୋ ଦେହ ଟିକେ ଅସୁସ୍ଥ ଥିଲା ସେଥିପାଇଁ ବାନ୍ତି ହୋଇଗଲା ବାପା ବାନ୍ତି ହୋଇଗଲା ଆରେ ଏବେ ଯାଇ ତ ଭଲ ଥିଲେ ଲୋ ମା। ବାପା ଆଉ ଏ ଯୋଉ ମିଠା ଖଜା ଖାଇଲା ପରେ ହଠାତ୍ ଏମିତି ତୋତେ ବାନ୍ତି ହଉଛି କାହିଁକି? ବାପା ତୁ ସତ କହିଦେ ମା, ଏଇ ବାପା ପାଖରେ କିଛି ଲୁଚେଇକି ରଖିଲା ମା, ସତ କହିଦେ। ନା ବାପା କିଛି ନାହିଁ ବାପା ମୁଁ ଭଲରେ ଅଛି ବାପା ମୁଁ ଭଲରେ ଅଛି ମା ଏଇ ଝରଣା ବାପା ଆଉ ଟିକେ କିଛି ଖଟା ମିଠା ଅଛି? ନାଇଁ ବାପା ତୁ ପରେ ସବୁଦିନ କହୁ ବାପା ମୁଁ ଭାରି ଭୋକରେ ଅଛି। ହଁ ବାପା ଆଲୋ ମା କିଛି ତୁ ଖାଇଦେ ମା, ଖାଇଦିଆ। ଆମା ମୋ ସୁଲା ଲାଟି ଝିଅ, ମୋ ସୁଲା ମା କିଛି ଖାଇଦେ, ଭୋକରେ ଅଛୁ ମା ତୁ। ଝରଣା ମୋ ପଚାରୁଛି ସତ କୁହ କଣ ହେଇଛି ତ? କିଛି ନାହିଁ ବାପା ଏଇ ସତ କହ କହୁଛି। କିଛି ନାହିଁ ବାପା କିଛି ନାହିଁ ଆରେ ମୋ ତ ହେଉଛି ବାପା, ବାପା ଏମିତି କିଛି ନାହିଁ ବୋଲି କହି ଆଜି ମୋ ସୁଲା ବାପା ମୋ ସୁଲାକୁ ଡାକତର କାରଣରେ ପାରିତେ ମରିଗଲା ଲୋ ବାପା କିଛି ନାହିଁ ବାପା ଆପଣ ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନ୍ତୁନି ବାପା ମୁଁ ଭଲରେ ଅଛି ବାପା ମୁଁ ଭଲରେ ଅଛି ମୋତେ ସନ୍ଦେହ ହଉଛି ମା। ନା ବାପା କିଛି ନାହିଁ ବାପା କିଛି ନାହିଁ ଏଇ ଗରିବ ଲୋକ ପାଖରେ ଟଙ୍କାଟିଏ ନାହିଁ ଅଛି, এইটা সত্য। ନା ବାପା ହେଲେ ମା ତୋ ଦେହ ଯଦି ଭଲ ନାହିଁ ଚାଲ ମା ମୁଁ ତୋତେ ଡାକ୍ତର ଖାନା ନେଇକି ଏ ମା अरे रक्त दे चलब देइछबा तो बापा पचारुची सत कहि दे मा। ନା ବାବା କିଛି ନାହିଁ ବାପା କିଛି ନାହିଁ ओइ को पचारुची को କିଛି ନାହିଁ ବାପା ମୁଁ ଭଲରେ ଅଛି ओ जदि सत न कहिबु मा कहले तो मोला मारो रारा ଏତେ ବଡ଼ ରାଣ ପକେଇଦେଲ ଶେଷରେ ମୋ ବାପାଟା ମୋ ମାଙ୍କ ରାଣ ପକେଇଥିଲେ ମା ବାପା ହେଲେ ଦୁନିଆର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ମା ବାପାଙ୍କ ଆଗରେ କେବେ ମିଛ କହିବନି ଆଜି ମୋ ବାପାଙ୍କ ଆଗରେ ସତ୍ୟ ଘଟଣା କହିଦେବି ବାପା ଆପଣ ମୋ କଥା ଶୁଣିଲେ ଆପଣଙ୍କ ପାଦ ତଳର ମାଟି ଖସି अरे कसी जाओ ମୋ ଜାଣତରେ ହୋଇଯାଇଛି ଯେତେବେଳେ ମୋ ମା ତଲପଟନ ମନ୍ଦିରକୁ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିବାକୁ ଯାଇଥିଲେ
ए चंपकगढ़ महामंत्री पुत्र सहित मोर देखा हेला नाम तांको तन्मय मु तांको प्रेम रे पड़ी गली बापा मु तांको सहित प्रेम लीला रे माती गली मु तन्मय सहित रति प्रेम करी आज मु 3 मासर गर्भवती अरे हमें चुप गरीब कई बार पीवा को लाई लो तीन मासर गर्भवती इतने स्वप्न देखिले मोर झील पड़ल এই দুনিয়া করে মু ছিড়া করিবি কইবে এই করবর ঝিও আজি চিত্রে ও সেই ঝিওটা মো ঘরে কড়া তাক পড়িতে मोर अचानतारे होई जाइछि तुम्हें मते क्षमा कर दियो बाबा तुम्हें मते क्षमा कर चौका छो पापा के रक्त दे जन्म देइथिला सही पापा रो स्वप्न जको आदि तू चुर मार करी माटी रे मिछे तू मोरी छियो मने मोसला कथा देइथिला मोरी गला कर कौन कहला जानी छो हेलो हे तमे मते कथा दिया मोरी छुआ को केबे तमे औलाद करी बोले बक्कल पाचरा केबे रखी बोली तबे अच्छी एया तो बाबा को देलो अरे हमें उच्च गरीब लोक गरीब घर झील जदि भूल कले माने समस्त काली कहबे गरीब झील गोटे कारण केले वैसे जदि भूल जदि को बड़ घर लोक जदि करिबे चुपचाप रही जीवे बहुत भल काम कर बहुत भल काम कर मते क्षमा कर मुन जाने छोड़े सब कर्म करी मते जीवन मारी दियो बाबा मते जीवन मारी मरी जा दरकार नहीं तो परिचय मत अरे झील पाइबो आदि बंचिछि सेई झील जदि भूल करिछि बाला मो बंचि कि लाभ कर सोर तू मोरी रक्त रे जल पहुंच
ତୁ ମୋରି ଝିଅ ନା ତୁ ମୋରି ଝିଅ ନୁହ ତୁ ମୋରି ରକ୍ତର ଜନ୍ମ ହେଇଲ ଚଲି ଯାଇଛୁ ମୁଁ ତ ମୁହଁ ଦେଖିବାକୁ ଚାହେଁ ଚଲି ଯା ତମେ ଜୀବନରେ ମତେ ମାରିଦେଲେ ଘର ଚାରି କୁଆଡ଼େ ଯିବିନି ବାପା ଯିବି ଯୋଉ ବାପାକୁ ତୁ ବାପା ବୋଲି ଡାକୁଛୁ ସେଇ ବାପାର କଥାଟା ଯଦି ରଖିପାରିଲୁନି ମାନ ସମ୍ମାନ ଇଜ୍ଜତ ସବୁଟାକୁ ତୁ ଆଜି ମାଟିରେ ମିଶାଇ ଦେଇଛୁ ସେଇଥିପାଇଁ ନା ତୁ ମୋରି ଝିଅ ନହ ତୁ ମୋରି ଝିଅ ତୁ ନା मोरी पाई सबुदिन पाई मोरी जाइछ बाबा औ मो तोरी पाई सबुदिन पाई मोरी जाइछ ना बाबा ए समाज ए माने समस्त आज जानिबे जो माने कि झियो जन्म दै छथे बापा मां बाबा सही झियो माने जदि भूल कले बापा मार परिस्थिति परिणाम ता कौन जानी छो फांसी खुलटर झुली मोरी जीवा कथा बाबा नचे सही बापा मां विश्व खाई मोरी जीवा कथा बाबा औ आई दुनिया करे मो आज कहि दउची मोरी जो जो भूल करची बाबा सही भूल न प्रायश्चित पाई ए पापा बाबा निजे आदि सुधी है जीवो ना बाबा ए दुनिया जानिबो बाबा झियो जन्म करी अछि ए पापा ता कोन करछि बाबा आजि दिल ठारो ओ पापा मरी जाई छै बिहिए किल किला हठात पड़े भाग्यर मोहरा सुनार बसा बाबता से हेला छारा कारा बिहिए किल किला हठात पड़े भाग्यर मोहरा सुनार बसा बाबता से हेला छारा कारा भाग्यर दोष ना कर्मर दोष केउ जनमर ए अभिशाप ओ भुला बटर साजी बाटोई हेली बाटोई आचारी कनुची अखिलुची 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 आचारी कांदुची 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 अखिलुची ए ठाकुरे
ମୋ ବାପାଟା କହିଗଲେ ମୁଁ ତାଙ୍କ ପାଇଁ ମରିଗଲି ମୋ ବାପାଟା ଠିକ୍ କହିଗଲେ ମୋ ବାପା ଉଚିତ କହିଗଲେ କାହିଁକି ନା ଦୁନିଆ ଆଗରେ କଳଙ୍କିନି ମୁଁ କାହିଁକି ନା ଆଜି ମୋ ବାପା ଘରେ ଥାଇ ଗର୍ଭବତୀ ଆଜି ମୋ ବାପା ଘରେ ଥାଇ ଗର୍ଭବତୀ ହୋଇଛି ଏ ଦୁନିଆରେ ସମାଜରେ ଝିଅ ଝିଅ ବି ଏପରି କୁକର୍ମ କରିବେ ତାଙ୍କ ପାଇଁ ତାଙ୍କ ମା ବାପା ଏମିତି ଶିଖି କାମ କରିବେ ଏ ଦୁନିଆରେ ମୋ ପରି କଳଙ୍କିନି ହେବେନି ମୋ ପରି ପାପିନି ହେବେନି କାହିଁକି ନା ଆଜି ମୁଁ କଳଙ୍କିନି ହୋଇଗଲି ମୋ ବାପାଙ୍କ ଆଗରେ ମୁଁ ଆଜି ମରିଗଲି ମୋ ପାଇଁ ମୋ ବାପା ଈଶ୍ୱର ମୋ ପାଇଁ ମୋ ବାପା ଭଗବାନ ମୋ ପେଟରେ ବଢୁଥିବା ସନ୍ତକକୁ ମୁଁ ତନ୍ମୟ ପାଖକୁ ନେଇଛି ମୋ ତନ୍ମୟଙ୍କୁ ମୁଁ ସତ୍ୟ ଘଟଣା କହିବି ଆଜି ହେଉଛି ମୁଁ 3 ମାସର ଗର୍ଭବତୀ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଚାଲିଯିବି ମୋ ତନ୍ମୟଙ୍କ ପାଖକୁ ଭାଗ୍ୟର ଦୋଷ ନା କର୍ମର ଦୋଷ କେଉଁ ଜନମର ଏ ଅଭିଶାପ ଅଭୁଲା ବାଟର ସାଜି ବାଟୋଇ ହେଲି ବାଟୋଇ ଆଚାରି କାନ୍ଦୁଛି ଆଖି ଲୁଚେଇ ଆଖି